बइठत बंदा मोरे धरती ये माता ला, उठत बंदा हो आगा। गावत बंदा मोरे सरस्वती दाई ला, बजावत संत समाज। गाने वाला ला गल्ला देवे तैं शारद मैया, सुनइया ला देवे दूनों कान जी। खावत मीठा गुड़ सुखड़ी भवानी मोर, चुहकत मीठा कुसियार जी। जय महामाई मोरे मोहभा के दाई मोर, अखरा के गुरु बैताल जी। 64 जोगनी मोरे पुरखा के दाई वो, ए जग ला रचे तैं सहाय जी। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहो सुरभूप। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। आवत जावत मोरे माता भवानी वो, सुन ले तैं मोर गोहारी वो। पहाड़ ऊपरी तैं बइठे हावस, भीम खोज खल्लारी वो। तोरे कोरा के लइका आंव दाई, सुन ले मोर गोहारी वो। बीच सभा में लाज बचा दे, मोर रायपुर के बंजारी वो। बोलो बजरंग बली महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। शीतला मैया की जय। संत समाज की जय। महामाया मैया की जय। दंतेश्वरी दाई की जय। श्री रामचरित मानस की जय। सियावर रामचंद्र की जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। रामचरित मानस के इस पावन दरबार में बैठे शांति शक्ति स्वरूपा माता महतारी, आयोजक समिति के सबो पदाधिकारी, नान्हे नान्हे लइका, नौजवान साथी, गुत्तुर गुत्तुर भाषा में संजो के रखने वाला आदरणीय हमर प्रेरणा स्रोत, बहुत ही प्यारा से संचालक और बहुत ही सुंदर रचनाकार, आपके ग्राम के एक पावन धरा में जन्म लेने वाला एक विख्यात कविकार, आदरणीय हमर बड़े गुरुजी मुन्ना दा देवदास जी के सुंदर रामचरित मानस के चर्चा में सादर नमन और बहुत ही सुंदर श्रद्धा भक्ति के एक चैनल जो हमन ला यूट्यूब के माध्यम से दूर दूर तक लेके जाथे और बहुत ही सुंदर प्यारा से ऑपरेटर भाई, सबो के श्री चरण में पारस मणि मानस परिवार पुरानी बस्ती राजधानी रायपुर की ओर से कोटि कोटि नमन, सत सत वंदन, जय जोहार। रामचरित मानस की यात्रा करे बर जात हन दई हो, आखिरी में वहाँ अउ अंतिम में जिस हिसाब से देवदास सर मोला इहाँ तक लाए हे, आकाशवाणी दूरदर्शन, अइसे कोई नहीं है, एक बड़कपन है गुरुजी मन के जो मोला अतका सम्मान देथे। कोशिश करहूँ आप सबके बीच में मानस की यात्रा करबो, महूँ निवेदन करत हूँ आप सबसे, आज अंतिम दिन है, जिस हिसाब से पब्लिक बैठे हो तुमन ह, अभी तो छत्तीसगढ़ के सबसे बड़े गांव है कोपरा है। हाँ, अब कोपरा में डायरेक्ट तुमन हमर थोपड़ा ला देखत हो, हमर मन के खैर है। तो मानस की यात्रा करे के प्रयास करबो। अउ मैं जतका बेरा ले इहाँ आए हों, ततका बेरा ले मोर पीछू में लगे हैं सबके सब। खड़ा होएन ते करा किहिस, बढ़िया बजाहू भैया कहिके। आत रहेन ते करा किहिस, बढ़िया बजाहू कहिके। चंदन लगा लगा किहिस कि बढ़िया बजाहू भैया। अब कोन जनी अतका झन केहे, ततका मैं बजाहूँ धुन नी बजाहूँ, दोनों मन मोला बजाही। हैं? दूसरा बार आए के मौका मिले, एक बार और बुला रही देवदास सर ह, 3 बजे दिन में बैठे रहे हूँ, आज रात के बैठत हूँ। अउ निवेदन करहूँ आप सब ला, अउ मोर जे जे मन यूट्यूब चैनल देखे, तहू मन चंदा लगाया है, तहू मन किहिस कि भैया सब लगाबे कहिके, मैं ह सबो ल नी गा सकों। कब ओतका 70-80 ठन वीडियो हावे, ओतका सब ला काला गाबे, आधा ल गाहूँ, लेकिन निवेदन करहूँ आप सब से, मानस की यात्रा में अगर सहनशीलता जो हिसाब से आपके मर्यादित दिखथे, ये सदैव ही रहना चाहिए। आपकी युवा पीढ़ी मन में जो ऊर्जावान है, ये दिखना चाहिए। और वास्तव में आपकी युवा पीढ़ी जो है कोपरा के, एक बार जोरदार ताली बजा दीजिए उसके लिए, जो इतने बड़े समावेश के लिए तैयार करते हैं। चलो, सबसे पहली वंदना करथन, फिर चर्चा करथन रामचरित मानस के सुंदर भाव से मानस। ओ हाँ, हो हाँ। तोला बंदाओं दाई, तोला बंदाओं, तोला बंदाओं भैया, तोला बंदाओं। तोला बंदाओं दाई, तोला बंदाओं, तोला बंदाओं भैया, तोला बंदाओं। तोला बंदाओं दाई, तोला बंदाओं। तोला बंदाओं भैया, तोला बंदाओं। तोला बंदाओं दाई, तोला बंदाओं। सुर के देवी सरस्वती, तोला बंदाओं। तोला बंदाओं दाई, तोला बंदाओं। सुर के सरस्वती, तोला बंदाओं। तोला बंदाओं दाई, तोला बंदाओं। तोला बंदव दाई तोला बंदव। तोला बंदव मैया तोला बंदव। बंदव दाई तोला बंदव। सुर के देवी सरस्वती तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव। सुर के सरस्वती तोला बंदव। रतनपुर के महामाई तोला बंदव, डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदव। रतनपुर के महामाई तोला बंदव, डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदव। संबलपुर के समलाई तोला बंदव, दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला बंदव। संबलपुर के समलाई तोला बंदव, दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव, तोला बंदव मैया तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव, तोला बंदव मैया तोला बंदव। ये तोला बंदव दाई तोला बंदव। तोला बंदव मैया तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव। सुर के देवी सरस्वती तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव। सुर के सरस्वती तोला बंदव। चंद्रपुर के चंद्रसेनी तोला बंदव, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बंदव। चंद्रपुर के चंद्रसेनी तोला बंदव, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बंदव। भीमखोज खल्लारी दाई तोला बंदव, घुंचापाली चंडी दाई तोला बंदव। भीमखोज खल्लारी दाई तोला बंदव, घुंचापाली चंडी दाई तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव। जय हो। तोला बंदव मैया तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव, तोला बंदव मैया तोला बंदव। ए तोला बंदव दाई तोला बंदव। तोला बंदव मैया तोला बंदव। ये तोला बंदव दाई तोला बंदव। सुर के देवी सरस्वती तोला। तोला बंदव दाई तोला बंदव। सुर के सरस्वती तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव। सुर के सरस्वती तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव। सुर के सरस्वती तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव। सुर के सरस्वती तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव। सुर के सरस्वती तोला बंदव। कलजुग सम जुग आन नहीं, जो नर करे विश्वास। गाई राम गुण गन विमल, भव तरे बिनहि प्रयास। बोलो बजरंग बली महाराज की। चलिए एक बार जोरदार ताली बजाइए। एक घाव अउ बजाओ, एक घाव अउ, प्लीज एक बार अउ, बस। अइसने बजात रहो कहिके बतात हंव तुमन ला। मान लो जाए मोर बात समझ में आ गे, जोरदार ताली बजा दो। हाँ, अइसने। अउ समझ नहीं आइस त तहू ल ताली बजा दो। दूनों पक्ष में ताली बजना चाहिए। हाँ, राम का चाहे मरा का, राम करने वाला तहू तर जाथे, मरा किहिस तहू उबर जाथे। ये अइसन घाट हे, जेला हमन सरनागढ़ घाट कथन। तो रामचरित मानस में देखो माता हो, मस्त बइठे रहो, जेला जाए के मन रहिथे मस्त चुचरुंग ले उठो अउ मस्त चल दो। बगल वाला ले से कोचक के मत उठाओ, तो भारी टेंशन हे। उही हप्पड़ कलकल लाग, अइसे कोचक के उठाथे ते। अपन जाए जाए, जजमानो ल धर के ले जाए। कोशिश करबो रामचरित मानस। आज भर तो का वो, अउ तो नइ हे ना मंडली, मैं हीच भर हों ना। हाँ, तो चलो, आज के यात्रा करथन, जिस हिसाब से आप मया दुलार दे हो, सब झन ला दे हो, तो उसने महूँ ल दे दो दई हो। बढ़िया लागही, कोपरा गांव ल देखे हन, तो लागिन कि वास्तव में कोपरा कइसे टाइप के, तो देवदास सर के सुंदर मान सम्मान ला रखे बर मैं निवेदन करत हूँ, बढ़िया बैठ जाओ। मैं ज्यादा बेरा नहीं बैठूं, मैं ज्यादा वाला नहीं हूँ, मैं एक कन वाला हूँ, जाने। कथा के सुंदर उत्तरकांड के मिले हे मोला 103 नंबर के दोहा, और दोहा बड़ा सुंदर भाव से कथे मानस के राजहंस बाबा गोस्वामी तुलसीदास के चिंतन करबो। कलयुग सम जुग आन नहीं, जो नर करही विश्वास। अगर देखा जाए मानस के राजहंस, तुमन तो 3 दिन ले कथा सुने हो, मोला अउ का सुनहू, लेकिन कोशिश करहूं, मोला को जो गुरु जी ज्ञान दे, ओला आप सबके बीच में परोसबो। अब एक से एक अब वायरल हो गए हन सब झन, पारसमणि, पारसमणि कथे, ते कन कोशिश करन कि वास्तव में वो ज्ञान आप तक चले जाए और वास्तव में आप एक जगह स्थापित हो जाए कि रामचरित मानस के वास्तव का आय। कथा के सुंदर रसपान अगर देखा जाए, चार युग में अगर श्रेष्ठ युग माने गिस तो कलयुग ल। का के सेती? न एमे पूजा करे लागिस, न तपस्या करे लागिस, न पाठ करे लागिस, कोई नहीं। केवल सिर्फ राम के नाम लेने से मुक्ति मिल जाएगा, ऐसा युग है। मतलब इससे सरल युग नहीं है। हाँ, द्वापर, त्रेता, सतयुग में बहुत तपस्या करे लागे दाई हो, लेकिन हमर कलयुग में सिर्फ नाम लेने से मिल जाथे। अब ये घाट के तैयार करने वाला बाबा गोस्वामी तुलसीदास 77 साल के उम्र में 2 साल 7 महीना 26 दिन में रामायण ला लिखिस और लिख के हमर बर ये घाट ला तैयार करिस, जो घाट में आज, और शुरू में लिख दिस, कलयुग केवल नाम आधार, सुमर सुमर नर उतरे, केवल नाम लेने से। अब बात यहीं तक नहीं सिराय, बात हमर तक आगे बात। अतका रामायण भागवत गीता होथे दाई हो, सबसे ज्यादा तुहर जनसंख्या रथे, अउ अतका रामायण भागवत गीता होए के बाद हम सुधरत नहीं हन, अउ बिगड़त हन। ये कारण कहाँ से हे? अभी तक अपन के कमजोरी नहीं खोजे के प्रयास करे। बड़े बड़े मंच विराट रूप बन गे, मंच विराट बने हे, मानव में ज्ञान नहीं आ सकिस, न मानव में मानवता नहीं आइस। कारण क्या है? हम सिर्फ हंसी मजाक करने के लिए बैठे हैं या मनोरंजन के लिए बैठे हैं? और जिस रामायण मंडली को देखो, जो मनोरंजन कर रहा है वही आगे जा रहा है, और बाकी जो कथा सुना रहा है वो पीछे जा रहा है। जब जानकारी नहीं है, सोचो, न सुनबे नहीं, न जानबे नहीं, तो समझबे कैसे वो? ले बता, न तुम्हाला सुनना पसंद है, ना हम कथा में बैठ नहीं सकन, हमला सटीक रूप से चाहिए, त कति करल जानदार वो सब बात ला? ले बताओ। कथा के वास्तविक रूप यही ला खड़ा करत हों मैं। अतका भागवत गीता होत हे, छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा होत हे। गांव गांव भागवत, गांव गांव रामायण, गांव गांव यज्ञ, गांव गांव दुर्गा, अउ बिगड़ गे गांव ह, लेकिन बनत नहीं। 3 दिन के रामायण करही, पांचवा दिन में गांव में बैठका करथे, बिकट झगरा बैठका में। काबर झगरा होथे? हिसाब बात फरक पड़ जाथे। 9 दिन के भागवत सुनही, गुदुर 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 सरी नाचही, 11वां दिन में पता चलथे उहां दू जोड़ी फड़हार होगे कि काय मतलब धर्म के आड़ में? और जतका धर्म के आड़ में, हाँ, जाके देखते धर्म मन के मंच मन में जतका काम करना है तो यहीं से शुरुआत करथे आदमी। ऐसे मनोरंजन मत बना जेमे बाबा गोस्वामी तुम अगर नाचे ले भगवान मिलथिस दाई हो तो हमर ले पहली वो माधुरी दीक्षित और श्रीदेवी ल दर्शन देथिस। हाँ, नाचे ले मिलथिस त। अउ ऊपर में उहा बे नचैया उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा, ये मन डांसर हे, लेकिन नाचा कोन देवता देखथे जानथो? इंद्र देवता। अउ इंद्र देवता कोन हे? अगर सबले ज्यादा कांड करने वाला हे तो इंद्र हरे। रामायण खोल के देख, सिंहासन छोड़ के भागना, काकरो घर ला देखना ताकना, ये इंद्र का काम हे, दूसरा देवता का काम नहीं हे। अउ नाचा अगर देखा जाए, नाचे मैं मना नहीं करत हों, नाचे करो, मस्त नाचे करो। मैं तभी देखथों तो नाचना शुरू करे हों तब तो मोर मंडली चलत हे। या मैं नचवात नहीं रहे हों, बहुत कम नचवाओं मैं। लइका सोहर गीत में ऐसे दू ठन लइका ल झुलवा दूं बस, वाह। नी नचवात रहे हों तो कोई बलाए नहीं मोला। मोर लोग लइका मन भूख मर जात रहिस। गुरुजी ल पूछेंव, "कैसे ढंग के मोला नी बलाए गा?" त नचवाथस नहीं, नचवा किस, अब नचवाए ल शुरू करेंव। अतका नचवाथों, मोर आदत हे, बताए बात बने भाई। जे सुनथे तेला मैं सुनाथों, अउ नी सुने तिहां गदर गदर नचवा, अउ घर चल दे। कहींच मत कर अभी के रामायण। वो दिन एक ठन छट्ठी में गे रहेन, बिकट बड़ मंडप, वो आधा छट्ठी आधा भट्ठी दुनों जुड़े रहा। हाँ, बिकट। एक ठन गाना गा, एक झन माईलोगिन ल देवता चढ़ गे, वाह करल गीद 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 नाचत आइस। वो माईलोगिन स्टेज में चढ़ गे, या नाचिस, या नाचिस, एक लात कलश ल दिस, कलश फेंका गे, एक लात रामायण ल दिस, रामायण फेंका गे। मैं बुटुर बुटुर देखतेच हों, बने करिस, वो तीसरा लात मोला नी परिस, नित मैं मंडप के खाल्हे में रहत। वो लगाने वाला आगे, "पारस भैया, क्षमा करबे पारस भैया, मोर माईलोगिन ला देवता चढ़थे भैया।" "बढ़िया बात हे गा, देवता चढ़थे, लेकिन तोर देवता ल होश नहीं, भगवान के कलश जल तो लात में मारत हे। अउ तोर देवता ल यहू पता नहीं हे कौन से गाना में चढ़ना चाहिए। भाई, कोनो जगह सेवा गीत लगाबे त देवता चढ़त देखे हों, पहली बार हे तोर देवता ह कि मैं डिस्को गात हों, तोर देवता चढ़ गे।" अउ अभी देवता मन डिस्को में चढ़ जाथे। तब तक मनोरंजन मत बनाना वो। हाँ, एक कन सुन, एक कन, आधा घंटा सुन, एक घड़ी या दो घड़ी, कतिन लिखिस 5 दिन, 10 दिन, 15 दिन तू उपास रह, कतिन लिखिस एक घड़ी, घड़ी से तुलना करिस भगवान। अउ मालूम हे मानव ला कतका कन बइठ सकथे वो, पूछबे नहीं काली रामायण सिराही त, "काबर रामायण सुने नहीं जास गा?" तीन ठन प्रॉब्लम, मोर गांठ गांठ में दर्द आथे। दूसरा प्रॉब्लम ब्लड प्रेशर वाला हूँ, तीसरा प्रॉब्लम शुगर हे मोला, अउ दूसरा नहीं बता। अउ ये मन का का के सेती आथे जात? हाँ, ब्लड प्रेशर का के सेती? रुख राई ल काटत हस। हाँ, पूरा रुख राई ल काट दे, कहाँ तोला ताजगी हवा मिली? ब्लड प्रेशर होगे तो। शुगर का के सेती हे? कभू मीठ गोठियाए नहीं हस काकरो सन, करू करू, हाँ, करूच करू गोठियाए हे, एको दिन मीठ गोठियाए हे? मीठ गोठियाथे तब मीठ निकलथिस, करू अंदर में रथिस, ओकर से तोर शरीर स्वच्छ रथिस। अब ते करू करू गोठियाथस, मीठ ला भीतर में राखे, त कइसे बने रही? तो शुगर होय, खतम कर। कभी कोई गोठियाथे उसने मीठ, करूच करू। नहीं, इस जगह बइठे रहो, ये कन घूंच रहो, वाह, तोरे जगह हे का? अइसे कथे नहीं। हैं? एक कन रद्दा देबे का वो? वाह, तोर बाप के रोड हे। कथे तो नहीं का? कोनो बने गोठियाथे? एक झन लइका ल बोल दे, "मोर बाप का घूम बीड़ी पीथस रे।" त टूरा का कि जानथस? का तोर बाप पेट्रोल पंप में, आगी लग जाही कथे। ले, छोटे मोटे जवाब हे मोर बर। त मैं के मोर बाप ह पेट्रोल पंप नहीं होय, लेकिन ते त आगी लग जाबे। युग ऐसा युग है जिस युग का हम चर्चा करने वाले हैं मानस के राजधन। 1 घंटे का अगर हम लोगों का स्थान बना हुआ है तो मैं चाहूं भी हरियर लाइट के जलत ले मैं कौआ हूं, आप सब हंस हो, ओकर सेती आप ला मैं मानस राजहंस से संबोधित करत हूं अउ कोशिश करत हूं रामचरित मानस ला आप सबके बीच में युग के चर्चा करबो कि कलयुग में ऐसे का बात होथे। आइए, प्यारा से एक भजन आप सबके बीच में राखे के प्रयास करो। शंकर जी के सुंदर कथाकार ये भजन के साथ में फिर आपके साथ मनोरंजन करते हैं। महादेवा रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। भोले, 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 भोले। भोले, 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 भोले। महादेवा। सब। महादेवा, तेरा डमरू डम डम। डम डम बजता आए रे। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय शंभो। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। महादेवा। शंभो। महादेवा, तेरा डमरू डम डम। शंभो, ओम नमः शिवाय शंभो। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। सब जग रखवाला शिव जी, डमरू ये वाला जी, डमरू ये वाला। ऊपर कैलाश रहंदा भोलेनाथ जी। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। धर्मी जो कारज शिव जी, पापिया जो मारदा जी, पापिया जो मारदा। बड़ा ही दयाल मेरे भोले आमले। महादेवा। शंभो। महादेवा, तेरा डमरू डम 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 बजता जाए रे। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय शंभो। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। सर पे तेरी बहती गंगा, नाम तेरा हो जाता दंगा। नाम तेरा जब लेता, ता, ता, ता। सर पे तेरी बहती गंगा, काम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जब लेता। महादेवा। डम डम, डम डम, डम डम, डम डम, डम डम। नि सा सा रि सा सा, नि सा रि सा सा, डम डम, डम डम। महादेवा, तेरा डमरू डम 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 बजता जाए रे। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय शंभो। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ जी, ओ शंभुनाथ जी। ओ भोलेनाथ जी, ओ शंभुनाथ जी। गौरा भांग रगड़ के बोली, तेरे संग दूतों को बोली, भोलेनाथ जी। रा, रा, रा। ताली बजाओ ना। अब एला ताली बजात बजात गाबो, ये गाना ल ताली बजात गाए के हे। काकर गाना जानथस? गंजहा मन के, गंजहा। गंजहा राग ए। जो गांजा नहीं पिए रहिथे, मतंग अइसे, शराबी के नहीं हे, गांजा वाला। एकर सेती एला मैं गंजहा राग कथों, राग अलग हे, गंजहा राग तो नहीं। तो मस्त झूमत रहिथे। गा के देखो, मेरा भोला है भंडारी। धिंग, तड़क, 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 गावा। मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ जी, शंभोनाथ जी। भोलेनाथ जी, ओ शंभोनाथ जी। ये गौरा भांग रगड़ के बोली, तेरे संग दूतों के बोली, भोलेनाथ जी, शंभो, शंभोनाथ जी। ओ भोलेनाथ जी, ओ शंभोनाथ जी। ये भोले बाबा मैं तो आया खाली, झोली लेके आया। खाली, झोली धर के लाया, झोली भर दो। भोले बाबा मैं तो आया खाली, झोली लेके आया खाली, झोली धर के लाया, झोली भर दो। मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी। भोलेनाथ जय, ओ शंभोनाथ जय, ओ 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 भोलेनाथ जय, ओ शंभोनाथ जय। महादेवा, ओम नमः शिवाय, हर हर महादेव। मोला देखो न वो। काला देखत होती? नाचत? त महूं तो नाचत हेती हो। मोला देखो न गा। भाई, महूं तो फेयर एंड लवली लगा के बइठे हों। कथा काला देखथे वो? ले, ओती नाचत रहिथे, तेला देखत हे, मैं कि कहाँ के, वो नाचत रहिथे? इहें के? अउ मैं कहाँ के हूँ? त मैं बिहना दिखहूँ अउ एको दिन आहूँ? त ओला काबर देखत हो? मोर ले जादा कीमत हे ओकर? त वहू नचइया ये कर नइ आथिस गा। त हमर संग में दिखथिस। एक चीज बतात हों दाई हो, हमन लोग लइका ल छोड़ के किंजरत हन। लइका मन ल छोड़ देन, 2-3 महीना हो गे। सुनत रह, मोर तनी देखो न वो। वाह। ये फेर वीवो चालू कर दिस। ले। हाँ, ले। ये काबर फोरत हे? धोखा से तिलगा विलगा मन मत गिर जाए, कति करा फोरत हे। ले चल, फोर ले भाई। बढ़िया। हो गे? होइस? ले चल। काय बर कहीं बर्थडे मनात हो? दू झन माईलोगिन राहे वो, एक झन माईलोगिन समोसा ले अउ समोसा के भीतरीच के आलू आलू ल खाए, बहिर के खोलटोली ल फेंक दे। त दूसरा माईलोगिन ओला प्रश्न करिस, "कइसे यार समोसा लेथस ते बने करथस दई, फेर भीतरीच के आलू आलू खाथस, बहिर के खोलटोली ल फेंक देथस?" त माईलोगिन का जवाब दिस जानथस? "मोला डॉक्टर मना करे, बहिर के सामान को नहीं खाना," कथे। त तोला उसने मना करे, जतका गुदा ल खा फोकला फेंक, नहीं पता। एको झन केरा वाला करा जाके कबे, "ए केरा वाला, जतका गुदा राख ले भइया, फोकला ल मोला 10 रुपया दर्जन में दे," कबे दे दिही? वो केरा वाला का कही जानथस? "अच्छा ले वाला, लेबे तेला झन ले। ये फोकला है तब जाके मोर गुदा की इज्जत है, ये फोकला रही त मोर गुदा कभू दिन ले बेचा जाही। ये तन है तब जाके ये जीव है, और ये जीव के नाम से ही भक्ति करे जात है, दूसरा कुछ नहीं। ये जीव कल्याण होना चाहिए।" अब आज हम रामायण सुने के सब तरीका ल देखथो ना दई, मोला बड़ अजीब लागथे। हाँ, भगवान कसम। अब तुमन ला लागत हे, देख पारस भइया ह टीकाकार हे, व्यंग व्यंग बोलत हे, माला उन बने कर्मचारी हे, ते ह कहीं का, तुमन ला भले लागे। मैं टीकाकार, मोरे घर ह जीव जंजाल। जाने वो, तुमन ला लागत उसने। मोर लइका 2000 पइसा मांग के लेगिस। सुनत रहा, मोर तनी गौर करो, कलयुग के चर्चा करत हंव। 2000 पइसा मांग के लेगिस, खस ले निकाले हंव, 2000 के नोट ल दे देंव, ओकरे बर नौकरी करत हंव। त का करिस जानथस लइका? 1100 चुंदी कटवा के आइस। 1100। का ओकर चुंदी में सोना चांदी लगे रहिस होही? त कइसे कटवा रिहिस जानथस? गोल वार चंचन ले काट दिस, दे करा जंवारा बोए का छोड़ दिस अतके कर। अतकी चकन छोड़िस, छोड़िस ते बने करिस, वहू ल चुपचाप रहन, वहू ल अइसे मशीन में उठा दिस, कुड़ुक सिंह बरोबर। हवा में फुट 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 उड़ा दे। वो लइका ल पूछे में, "काय बाबू?" कथों ते, "फैशन हे," कथे। "फैशन नहीं हो बेटा, ये टेंशन हे। कोनो जगह लड़ाई झगड़ा हो, रब रब ले धर के भका भक मार खाए।" तोर मन के जींस लेबे तो टूरा नहीं पहिने, अपन मन के जींस लेथे। कोन से जींस लेथे? दूनों ठन माड़ी चिरा रहना चाहिए। अउ वो जींस पहिने रही, पूरा कनिहा म नहीं रहे, आधा दूर ले रहिथे, तोला डर लागत रही, कतका बेर खसल जाही। ओकर बाद भी गली मीट मीट रेंगत रहिथे, कोन जनी बने पहिने रहिथे, ते कइसे करथे। अभी तक मोर उमर में दू प्रकार के चुंदी देखे हंव, एक ठन सादा, एक ठन करिया। डोकरा हो गे ते सादा, जवान हस ते करिया। फेर मोर रायपुर में देखथों दादा, अतकी चतकी आगू आगू, काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला, ये तोर मुड़ी हे धुन बगीचा हे। ऊपर में गोंदली बोंत हते। अच्छा, लड़का मन के बात थोड़ी जी, लड़की मन घर 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। फेर कोन जनी दादा, बिरोनी बिरोनी में का हे? मतलब तुमन ला नहीं कहत हों, ये मोर रायपुर के गोठ। अंग्रेजी पढ़ना गलत बात नहीं हे दाई हो, लेकिन अंग्रेज मन के शासन ला फॉलो करना ये गलत बात हे। अउ हम सब के सब अंग्रेज संस्कार ला फॉलो करथन, बैठे के, बोले के, सुने के, गाए के, मोबाइल में बात करे के, नमस्कार करे के, बर्थडे मनाए के, शादी बर बिहाव, टोटल अंग्रेज मन के संस्कार हे। हमर एक ठन नहीं निभान। पढ़ात कहाँ हस लइका ला? अंग्रेजी स्कूल में। त अंग्रेजी टीचर सिखोही कैसे? सुबह उठते ही अपने पेरेंट्स को गुड मॉर्निंग बोलना। लइका, तहू मन पढ़ात हो, महू पढ़ात हो, बतात हो। त का कही लइका सुत उठ के, "गुड मॉर्निंग पापा।" त ओकर पापा खुशी ला कही? नहीं कहा। ओकर पापा त "गुड मॉर्निंग बेटा", दू ठन गुड मॉर्निंग आ टकरा गे, कुछु मिलिस? नहीं मिलिस। लेकिन हमर रामायण और हमर हिंदी सिखाथे का? सुबह उठते ही अपने दोनों हाथ को जोड़ना, अपने से बड़ों को नमस्कार या प्रणाम करना। प्रणाम करने से आपको आशीर्वाद मिलेगा। करके देख, प्रणाम बड़े भैया, खुश रहो भाई, प्रणाम बड़े बाबू, राधे राधे, जय श्री राम, कुछु त कही। ये हमर भारत के संस्कार। अंग्रेजी पढ़ाने वाला टीचर दुनिया ल बाजार समझथे, हिंदी और संस्कृत पढ़ाने वाला टीचर दुनिया ल परिवार समझथे। बाजार में व्यापार होथे, परिवार में प्यार होथे। ये हमर परिवार हे कोपरा। मैं गलत नहीं कहत हों अंग्रेजी ला, हमर सर भी पढ़े हे, ओला सम्मान मिलथे बड़े बड़े, वो पढ़े हे, लेकिन सिर्फ पढ़े हे, संस्कार हमर भारत के, ओकर सेती जगह जगह संचालन करथे। जैसे महात्मा गांधी पढ़िस, लेकिन रामायण के बाद रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम कही तो नहीं कही। अंग्रेजी कहाँ शुरू होथे जानथो? ए से एप्पल। अंग्रेजी कहाँ शुरू होथे? ए से एप्पल। अउ छोड़थे कहाँ? जे से जेबरा। जेबरा म छोड़ दिस, गेबड़ा ल धर दिस, खतम। हमर हिंदी कहाँ शुरू होथे जानथो? अनार के आ, अनपढ़ से शुरू होथे अउ छोड़थे कहाँ? ज्ञानी ज्ञा, ज्ञानी बना के छोड़ देथे। ये हमर भारत के संस्कार हे अउ ई हरे जहाँ रामचरित मानस हम सुनाए बर जात हन। बिना परिश्रम के भगवान मिलना कलयुग है। ओकर बाद भी बोलिस, प्रगट चारि पद धर्म के, कलि महो एक प्रधान। क्या होना चाहिए हमारे धर्म में? आज अगर देखा जाए तो हमन हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई आपस में सब भाई भाई कथन भाई, कुछ नहीं है। हाँ, अउ कोई कोई हिंदू कैसे कहत रहिथे जानथा, हमें मुस्लिम से खतरा है, हमें सिख से खतरा है। अरे मैं दावा कर दूं मंच में, अगर हिंदू ला खतरा है, न वो मुस्लिम से, न सिख से, अगर हिंदू को खतरा है तो अपने हिंदू से, क्योंकि हिंदू ही अपने ईमान बेच रहे हैं, दूसरा नहीं बेच रहे हैं। मुसलमान अपने झंडा लेके बैठे हैं, हिंदू बेचत हे, जगह जगह धर्मांतर होत हे, जगह जगह हमर भगवान ला नीचा देखात हे, बजरंग बली शंकर भगवान ला, अउ अपन जाके दूसरा समाज में मिलत हे। आज हमर युवा पीढ़ी ला ये पाखंडी मन आके बरगला दिन, अउ अपन राम के मंदिर के जगह में अपन मंदिर बना दिस। कोन करत हे? हिंदू, दूसरा नहीं करत हे, हिंदू करत हे। और ये दावे के साथ इतना मंच में होए के बाद, इतना रामायण और भागवत होने के बाद हम नहीं सुधर रहे हैं, मतलब हमारे से भी बड़े पाखंडी और नहीं है। रावण एकर सेती बोलिस, अरे मानव, मोला मारे बर ये बाण के जरूरत नहीं पड़े, हाँ, ये तरकस के जरूरत नहीं पड़े। अगर आप मानव हो तो मैं दानव हूँ, और मानव को अगर जिस दिन मानवता आएगी, रावण अपने आप मर जाएगी। हम में तो मानवता च नहीं है, कहाँ से रावण मरे? ले बता, कति करे मरही गा? ततका लाखों रुपया तुमन खर्चा करथो, अतका लाखों लाखों में हमन ला धुरिहा धुरिहा ल बलाथो, हमन कर्मचारी हन, मान लो जाए रामायण पढ़त हन, अतका धुर ले आन अउ एको ठन हमर करा सीख नहीं होय दइस, मतलब ये का पढ़िस वो रामायण के लिए बता, नाचबो, नाचो, ददरिया म नाचो, आल्हा म नाचो, बैंड बाजा लगा लो, गदर गदर नाचो, ठीक है नाचना, तहन का होही आखिरी में? हमला का करना है कथो का? हाँ, तो इसने कहातेच रहो सब झन, हमला का करना है? हाँ, और उसने कहत कहत ते चल दे। आज मानस में भगवान कसम कहा तो गांव गांव के नियम हो गे दई। मोला का करना है, कहत कहत गिस ना, आज यहाँ तक आगे लइका मन अपन मन मन के बिहाव करत हे। अपन मन मन के स्टेटस चलात, स्टेटस फेसबुक ला देख ले, अपन मन के मोबाइल लेथे, अपन मन के रद्दा रेंगत हे। कल के डेट में आप सब जब बढ़ जाही, तब ते सोचबे ये युग कैसे होही तेला। कलयुग रही कथस, कलयुग तो बहुत सुंदर युग है, कलयुग से अलग से युग होगा, वो कलिंग का युग होगा, कलंक होगा, सबके माथा में कलंक रहेगा, हम मुंह दिखाने के काबिल नहीं होंगे। हाँ, ऐसा युग आएगा। क्योंकि हम ऐसे कर्म करने जा रहे हैं, शिक्षा दे रहे हैं, संस्कार किसी को नहीं दे रहे हैं। बच्चे को शिक्षा दे रहे हैं, अच्छे अच्छे स्कूल में पढ़ात हन, लेकिन संस्कार मिलत नहीं हो। ले तो बताओ, अभी हमर प्रदीप मिश्रा आए रहिस रायपुर में, भारी भीड़ रहिस, तो शिव पुराण करिस, हिंदू बर लड़िस ना, सब झन चढ़ गे, बागेश्वर धाम बर भी चढ़ गे सब झन। अउ कई झन का पाखंडी है, पैसा लेके चला गया। कहीं होथे का एक लोटा जल समस्या में हल, ऐसे कहीं होही का? उसने किहिस। हाँ, लेकिन सोच, 11 लाख, 12 लाख आदमी मोर रायपुर में इकट्ठा रहिस, अउ आप भी गे रहे हो, सब गे रहिन पूरा छत्तीसगढ़ के। सोच, मैं तो पैसा लेके चले गे, ठीक है, पैसा लेके चले गे, लेकिन सोच, आज ओकर शिव पुराण ला सुन के हमर स्कूल के लइका तक एक लोटा पानी धर के जाथे अउ शिव मंदिर में चढ़ाथे। एला कथे परिवर्तन, कथा का रस, कथा का प्रभाव। आज हमर माता बहिनी मन अपन घर के समस्या ला भगवान के कान में आके सुनाथे अउ पशुपति मात के उपवास रथे, एला कथे परिवर्तन। तोर रामायण ले कोनो सुधरिस? तोर भागवत गीता ले कोई सुधरिस? तैं स्वार्थी हस, ते जोड़े के प्रयास न करे, अउ जोड़ना अगर जानते तो आज जुड़ जाते। वो जोड़ना शुरू किया है, कम से कम अपने हिंदुत्व को पहचानने का एक प्रचार, और कम से कम जाने तो। आज बता, रामनवमी कतका जोर से मनात हो? हाँ, अब खुशी लागथे हमर लइका मन बर कि चल कम से कम राम के जन्म ल मनात हे, हनुमान जी के जन्म ल मनाइन, ये कम से कम जानकारी होत हे। त कम से कम रामायण सुने के बाद ये ज्ञान ल जाने दई हो, दूसरा नहीं। तुमन घर ल राखथो त का का चीज करथो, ले तो बताओ। कथा तो कहात हों का मैं? तीन ठन स्थान ला सदा पवित्र राखे करो। मोर मंडली में हर जगह मैं बोलथों एला। का का? सबसे पहली अपन घर के रसोई। रसोई में किसी भी प्रकार के व्यक्ति लेके मत जाया करो, अउ हो सकथे दूध, दही, घी, शक्कर अपन रसोई में राखे करो। आजकल के मन रसोई नहीं कहा, किचन कथे। का वहाँ संझा भी ना चिकन बनथे। हाँ, रसोई कहाँ कथे गा? दूसरा स्थान अपन घर के बेडरूम, सुतथन ते कुरिया, वो कुरिया में किसी भी व्यक्ति लेके मत जाया करो। अउ तुंहर मन के एक ठन आदत हे का, बला लिही, पलंग में बैठा लिही, गोदरेज ल हेर लिही, ए दे लुगरा हमर काकी सास घर के, ए दे हमर देरानी घर के, ए दे हमर जेठानी घर के, ओह, कुरिया भर बगराए हो देखात रे। अउ एको घांव सोचथो, रहा तो लुगरा के आड़ में कहीं हमर घर वास्तु दोष जाही कि सोचथो? नहीं सोचो, एला सोचो, अब सोचो, पारसमणि कही जात। लुगरा के आड़ में काकरो घर कली जाथे दई हो, काकर घर की जानथो? हाँ, महाभारत पढ़े हो, सुने हो, देखे हो। द्रौपदी के जब चीर हरण करिस दुशासन ह, भरे समाज में लुगरा कोन पुरोइस? कृष्ण भगवान। तो कृष्ण भगवान किहिस, आय दुशासन, भरे समाज में आते अबला के चीर हरण करत हे, जा, लुगरा के आड़ में तोर घर में वास्तु दोष भेजत हों, एक झन दिया बरइया नी बाँचे किहिस। आज देख, 100 झन में एक झन दिया बरइया नी बाँचे। ये लुगरा, तुमन जतका झन सिंगार करथो दाई हो, ओमे सब में राज हे। मजाक कभू मत सोचो। हाँ, सिंदूर लगाथो, बिछिया पहिनथो, चूरी लगाथो, लाली वाली सब में राज हे। ओकर सेती आप ला पूजनीय के। छोकरा मन में कहीं राज नहीं हे। काय में ओकर राज हे? कति ल ओकर बने कबे ले बता। बने हे कहा त तिही एक पाव पी के बइठे रथे। रावण मारे जात हों, राम बने रही, बिना पिए धनुष ला नहीं धरे। वो कति ल बने कबे ओला? और आप में है। महाभारत गीता में आप बताओ, बिहना 10 बजे से रामायण शुरू होथे, आप बइठे रथो अउ रात के 12 बजे, 1 बजे तक देख, एको झन नहीं उसलो। तुमन उठे ल धरू ना, त इहाँ माइक धर के एक झन चिल्लाही, "ए, कहाँ जात हस?" अउ वो टूरा ह 15 घांव थूके गिस, तेला एको घांव नहीं चिल्लाइस। ओती मत देखो न, मोला देखो न वो। वहा करा रे, वहा चल दिस थूक के वो। कति करा ले, तुंहर से होथे, ओकर सेती पूजनीय। सबसे पहली अपन घर के रसोई, दूसरा है अपन घर के बेडरूम, तीसरा है अपन घर के देवता कुरिया। ये तीनों स्थान में किसी भी व्यक्ति लेके मत जाया करो और अपन के हाल में कभू झाड़ू मत राखे करो। जिहां सगा मन ल बइठारथो, ओमे सास बहू के खटक पैदा होथे, लिखाय हे। जाने वो? अपन के बेडरूम में झाड़ू मत राखे करो, पति पत्नी में खटक पैदा होथे। अपन के रसोई में झाड़ू मत राखे करो, लइका मन चिड़चिड़ापन होथे। जाने वो? चन्नी ल आघू म मत राखे करो, सुपा ल आघू म मत राखे करो, ये मन लुका के राखे के। अउ कोन करत रहिस कथस? लंका म बताय हे एकर चर्चा। रावण के ताकत मंदोदरी हे। हाँ, रावण के ताकत मंदोदरी हे। मंदोदरी पूरा गृहिणी रहिस कथे। हाँ, भले नागलोक के कन्या हे, बिल्कुल टाइम के टाइम देवी देवता ल पूजा पाठ, अगरबत्ती, देव देवाला सब ला। रावण ल अतका मालूम रहिस, ततका मालूम मंदोदरी रहिस कथे। हनुमान जी डायरेक्ट बोलिस कथे, अगर गृहिणी हो तो मंदोदरी जैसे हो। 18,000 पटरानी रहिस, लिखाय रहिस, सुने हन भाई, 18,000 पटरानी कथे रावण के। उपराहा म एक झन सीता ल अउ लाने हे। ओतका झन के दुख ला मंदोदरी सहे। ले, छोटे मोटे रानी हे। हमर मन कर एको झन के मोबाइल के कोनो मैसेज आ गे, वो तलाक हो जाथे उद्दे। मइके छोड़ के चल दी। हाँ, गुस्सा में, नित काट दी हो। अउ ये कइसे, ये नारी के, गृहिणी के बताय रहिस धैर्य, ओकर सेती आप ला पूजनीय बताय गे। अउ बता, एक लोटा पानी राखे करो मुहटा में, कोपरा में शुरू कर दो, एक लोटा पानी। वो पानी ह वास्तु दोष, नजर डीठ ला खींच के राखथे, ओकर सेती एक लोटा पानी राख। दिन भर राखे करो, रात भर राखे करो, बिहना कुन अइसे दरवाजा मुंछ दे करो, फेर एक लोटा पानी रख दे करो। अउ दूसरा, तुलसी के पौधा राखे करो, जतका पुराना तुलसी के पौधा होही, ओतके काम करथे दाई। एतवार के दिन पानी भर मत डालो। अउ बता दो, सब बूता करे करो, काकरो चप्पल ल झन चोराय करो। हाँ, भूल से मत चोराय करो। का से जानथस? ये गुठवा के नीचे में शनि के वास हे, अतका अतका हथेली में शुक्र के वास हे। त लक्ष्मी माता विष्णु भगवान के पाँव ल दबात हे, त कति करा ल दबात हे? गुठवा करा ल। का सेती? मान लो जा शनि देवता होही, त शुक्र के भार परही, त शनि देवता भागथे, ओकर सेती गुठवा करा ल दबाथे। आज ले तुमन जान ले रहव, जब भी तुमन अपन पति देव पाँव दबाहू, त गुठवा करा ल दबाहू, अउ अब्बड़ पीथे खाथे, त ओकर टोंटा ल दबाहू। मतलब सहीच के नहीं हो टोंटा वाला, कि एक ही चपक मत दो। तब मानस ये बात ल सिखाय हमन ला। अब ये बताते हैं, जब ये चीज ला नहीं जानबे, त कहाँ ल सीखबे? मानस से ल बता। लेकिन कलयुग हे भैया, अब कलयुग का कथे जानथो? अब कलयुग के चर्चा होथे, कलयुग के भजन गात हो। अब कलयुग का कहत हे? क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाते दीपक जलता है? क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाते दीपक जलता है? कैसी है अनहोनी, हर आँख हुई है नम, छोड़ गया तू, कैसे जिएंगे हम? तू ही किनारा, तू ही सहारा, तू जग सारा, तू ही हमारा, सूरज तू ही तारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। हाँ। कलयुग अइसन ज्ञानी हे, अरे धन मानो अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। राम नाम गाले, मुक्ति ला पाले, राम नाम गाले, मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले। ये है एक बार गाले ना हरि नाम मनवा, जिंदगी तर जाही ना रे। एक बार गा ले त हरि नाम मनवा, जिनगी तर जाही न रे। मनवा रे, मनवा। अरे, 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 अरे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। चार दिन के जिनगी संगवारी। संगवारी, संगवारी, संगवारी। सिरतोन नइ होय गा ये लबारी। ये लबारी, ये लबारी, ये लबारी। राम नाम गा ले, मुक्ति ला पा ले। राम नाम गा ले, मुक्ति ला पा ले। मुक्ति ला पा ले मनवा। रा, रा, रा। भगवान दू ठन हाथ दे, कोनो ल मारे पीटे बर दे हे वो? दुन कहीं खाए बर दे। ताली आप सबई वो मंडप ल हिटन देता, एको झन काली बजा के देखहू, फबथे धुन नी फबे। माता जी मन ला कहत हों, भात साग रांधा तो चूल्हा के आगू म ताली बजाओ त फबही। नहाय गे तरिया म पचरी म खड़ा होके ताली बजाबे त फबही। हैं? अपन के आदमी ल खाना परोस के सकबे त थारी के आगू म बइठ के अइसे ताली बजाबे। तोर मुंह ल बूट ले देखही, बही होगे का रे? जिंदगी भर ताली नी बजाय, आप सोचे खेड़हा रहा। इहां कोनो नी कहे बही होगे, पगली होगे। ये कही भजन में लगन है, ओकर सेती मगन होके ताली बजा। चलो, जेकर जेकर दू ठन हाथ हे त उठाव। या, क्या बात! कोकड़ा कस मत करो न। कोकड़ा अइसे रथे वो। हाँ, अउ हाथ ला जोड़ो। शुरू हो जाओ। 1, 2, 3, 4, 1, 2। क्या बात! कोले, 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 कोले। कोले, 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 कोले। ओ, तैना री नाना, मोर नैना री नाना, वो गोल्लर ह आगे। कोले कोले मतलब समझथव वो? कोले कोले मतलब धीरे धीरे वो। भगवान के नाम से धीरे धीरे ताली बजाना चाहिए। कइसे जानथव? सिया राम भजो, सिया राम भजो, अइसे, अइसे मत बजाओ। सिया राम, सिया राम, सिया, अइसे मत बजाओ। वो तो काकरो टेंशन उतारत हे। अब काकर ल उतारत हे ते जान। चलो शुरू हो जाओ। 1, 2, 3, 4। ओ, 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 एक बार, एक बार, एक बार, एक बार, एक बार गा ले हरि नाम मनो, जिनगी तर जाही न रे। एक बार गा ले ना हरि नाम मनो, जिनगी तर जाही न रे। मनवा रे, मनवा। अरे, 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 अरे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। जय, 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 गिरन गिरदा। जय, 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 गिरन गिरदा। गिरन गिरदा, गिरन गिरदा, गिरन गिरदा। ओहो। तन हर हावे तोरे कागज खोखा। ये ह धोखा, ये ह धोखा, ये ह धोखा। एक दिन तोला दिही ये ह धोखा। ये ह धोखा, ये ह धोखा, ये ह धोखा। राम नाम गा ले, मुक्ति ल पा ले। राम नाम गा ले, मुक्ति ल पा ले। मुक्ति ल पा ले मनो। रा, रा, रा। आज आजकल इसने भजन में ताली नहीं बजाय वो। आजकल कैसे भजन चलथे जानथो रामायण मन में? कैसे गाथे आजकल? भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री, भक्त हुई एंट्री, भक्त हुई एंट्री। नि ध प म ग रे ग रे नि ध रे सा रे ग म ध। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। आ जाना, आना मेरे मन पुकारे, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए स्वामी, देर न हो, देर न हो जाए स्वामी, देर न हो। सियावर रामचंद्र की। अब कलयुग में चार चरण के धर्म बताइस। का? सत्य, दया, तप और दान प्रसिद्ध है। ये दान दक्षिणा के वास्तविक अगर देखा जाए दई हो, ओकर प्रतिफल बहुत अच्छा मिलथे। तुमन दान दक्षिणा करथो ना, रामायण वामायण वाला मन ला, त हिरदय से दान करे करो। कोनो भागवत गीता में हिरदय से, ठगे कस मत करे करो। हाँ, बोले झूठ लबारी नहीं, तोर कर 5 रुपया, 5 रुपया दे, 1 रुपया त 1 रुपया दे। कोनो भिखारी मांगे आए हे ना, स्पष्ट दे दे करो, और नहीं है, दोनों हाथ ला जोड़ ले करो, लेकिन अपशब्द से उपयोग मत करो। जाने माता, ये रामचरित मानस में बताए, सत्य ऊपर आधारित है वो अभी भी। हाँ, अगर झूठ बोलना है तो सत्य के सहारा लेना पड़ता। बाबा गोस्वामी तुलसीदास ये बात ला हमर कर स्पष्ट करे हे, लेकिन आज अगर युग, अगर कलयुग ला देखा जाए तो काकर हे? चित्र के युग हे, चित्र, चरित्र के युग नहीं है। चित्र जो दिखता है वो बिकता है। हाँ, जो दिखता है वो बिकता है। आज हमर देखबे तो पूरा युग ला देखथों तो लइका मन भी सोचथे जो दिखता है वो उद्देश्य में चलत हे। हाँ, लइका मन ला पूछ ना गा, डायरेक्ट कथे, अब तो मोबाइल में दुनिया ल बदलने वाला है, मोबाइल से दुनिया ल बदल दूहूं कथे लइका। कोई पढ़ाई वढ़ाई नहीं करना है, मोबाइल धरे हे, अपन हिसाब से चलथे, अपन हिसाब से चलत हे। अउ आज भी देख लेबे, ये मोबाइल के आले आदमी पांव परे भुला गे, मोबाइल के आले आदमी घड़ी देखे भुला गे, मोबाइल के आले आदमी घड़ी पहिने भुला गे, पंचांग देखे भुला गे, हाँ, संस्कार ला भुला गे। मोबाइल ला लइकोरी ल धरा दे, लइका ल भुला जाथे, अतका धुर हो गे अब। ते मान ले, हमन चित्र के पूजा करथन। हाँ, आज लड़की भी देखे जाथे, लड़का देखे जाथे। पहली दाम्पत्य जीवन में चित्र के नहीं करत रहिस, चरित्र के पूजा करे। ओकर सेती माँ बाप मन अपन मन के खोजे, ये मोर बेटा के लायक हे बहू, अइसे कि चरित्र ल झांक के लाने, जइसे भी रथिस ओकर जीवन सफल हो जाए। आज अपन मन के चलथे चित्र के ऊपर। लड़की भी देखे जाही त कइसे देखथे, देखे हस? सामने में लड़की ल बइठारही, पीछू में पा लड़का ल बइठारही, अगल बगल बइठार के पूछथे। हमन अब कई जगह देखे हों मैं घटना ला, अउ ये दुनिया ल देखथों भाई, लड़की ल पूछथे, "तोला खाना बनाए आथे?" "हाँ।" "हाँ।" "कतका पढ़े हस?" "बीएससी।" "अउ पनीर बना लेथस?" "हाँ।" "प्याज काटथस त तोर आंसू निकलथे?" "नहीं।" अइसे कि पूछथे, लाइन से पूछही, वो बिचारी, "हाँ, हाँ, हाँ, हाँ," कहत रहे। एक झन हमर गांव देखे हों, सट ले खड़ा होगे सियनहा, अउ कथे, "देख बेटा, हमन कोपरा गांव रथन, हमर गांव बड़े, हमर फैमिली बड़े हे, शादी बर बिहाव होथे त हमन डीजे लगाथन, तान हमन सब झन नाचथन, तोला नाचे आथे?" अइसे किहिस लड़की ला। लड़की के दिमाग खराब होगे, सट ले खड़ा होइस अउ कथे, "तोर बेटा ल बाजा बजाए आथे?" "हाँ।" "त मैं नाचहूं, तोर बबा बजाही कि?" "त पहिली तोर बेटा ल बाजा सिखो, ओकर बाद ते मोला लेगबे।" त ते सवाल तैयार करे ना, ते सवाल तैयार करे, तेकर सेती उसने जवाब मिले हे। अगर ते संस्कार देते, ये नौबत नहीं आती। अउ आज युग में अगर देखा जाए, तो कलयुग के अगर मैं वास्तविक चित्रण करे जाऊं, बड़ा अजीब लागथे दई हो। हाँ, अउ मैं ज्यादा कलयुग के गोठ ला गोठ, तोर घर हो चाहे मोर घर हो, हम कहाँ से स्वार्थ करथन? मोह से, लालच से। अउ हमर में जतकम स्वार्थ हे, हाँ, एक तो हमर देवदास सर ल बोले हों, "भैया मस्त मंच देवे," एमे मोर स्वार्थ हे। अउ देवदास सर ला फोन करहूं, भैया पब्लिक के बर देबे, एमे मोर स्वार्थ हे। राशि बोलहूं, गुरुजी मोला पैसा देबे, एमे मोर स्वार्थ हे। भजन थोड़े करत हों, स्वार्थ हे, मोह हे। अउ तोर ऊपर, मोर ऊपर, टोटल सब ऊपर मोह। दू भाई रथे, जेन बड़े भाई खतम हो जाथे, बड़े भौजी रोथे, त माईलोगिन मन कइसे रोथे? बतात हों लालच कहाँ हे तेला, स्पष्ट करत हों मैं जो आय प्रसंग ते में। त बड़े भौजी रोथे, त माईलोगिन मन कइसे रोथे? पहिली के माईलोगिन मन मस्त रोय, अब के मन तो रोय नइ जाने। पहिली के मन मस्त रोय, रोड में पाथे त रोड में रोय, बजार में पाथे त बजार में रोय, ओकर कनिहा ल ओ धर ले, ओकर कनिहा ल ओ धर ले, दूनों झन बैलेंस बना के रोय। तहूं झन गिर महाप्रसाद, न महूं नइ गिरों। अउ सुर में रोय, गाना गात कस लागे। मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव, मैं का करके का कर डारेंव, आहो मोर देवी गंगा, अइसे सुर में रोय। हमर गांव में इसने दू झन डोकरी मन कनिहा ल धर के रोत रहिस, बीच ले एक ठन बछरू बुलक दिस। ताने एक झन डोकरी का कथे, बाद में रोबो महाप्रसाद, अभी नइ रोन कथे। काला बाद में रोबे, अतका रोवत हस बछरू बुलकत ले, उसने रोही गा। हैं? त देख, बड़े भैया खतम होगे त बड़े भौजी रोथे, त माईलोगिन मन देख, एक ठन आदत हे, पति खतम होगे त पत्नी 10 गात्र तक रोही, पति के बात ला पढ़ पढ़ के। ये नारी मन में मस्त संस्कार हे। पति खतम होगे त पत्नी रोथे, अउ पत्नी खतम होगे त पति नइ रोय, वो 10 गात्र तक पी पी घूम दिही, फेर नइ रोय। लेकिन पत्नी रोथे। अब बड़े भैया खतम होगे त बड़े भौजी रोत रहय, कइसे रोत रहय? देख, लालच कहाँ हे तेला बतात हों ना तुमन ला, लालच ला खोजत रहा। मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, अतका सुंदर घर बनाय तेमे कोन रही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तान ओकर देवर देवरानी का कथे, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, अतका सुंदर घर बनाय तेमे हम रबो भौजी, फेर ते झन रो। इहा लालच। दूसरइया म अउ रोथे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नवा हीरो होंडा ले हस तेला कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव। ओतका ल सुनिस नहीं तान ओकर देवर का कथे, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, ये नवा हीरो होंडा हे तेला मैं चलाहूं भौजी, तोर मइके लेके मैं जाहूं भौजी, हॉस्पिटल लेके मैं जाहूं भौजी, फेर ते झन रो ना भौजी। तीसरइया म अउ रोथे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नवा टीवी नवा कूलर तेला कोन देखही कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तान ओकर देवरानी का कथे, ते झन रो ना दीदी, ते झन रो ना दीदी, ये नवा टीवी नवा कूलर तेला मोर कुरिया म लेग देथों दीदी, बइठे बइठे मैं देखत रहूं, मोर संग में तहूं देखत रहबे दीदी, फेर झन रो ना दीदी। आहा हा, ये रिश्ता क्या कहलाता है, अइसे कहत रहा। अब रोवत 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 तहाँ रजिस्टर ला देख डारिस गा, फेर जोर जोर से चिल्ला के रोइस, हिसाब पात के रजिस्टर ला। अब कइसे रोथे? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का करके का कर डारेंव राजा, ये 2 लाख के करजा ल करके मर गेस, एला कोन छूटही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तान ओकर देवर देवरानी का कथे, एला त हमन नइ जानन भौजी, एला त हमन नइ जानन भौजी, कब कब पी खा करजा करे ला ते छूटबे भौजी। अब ओतका बेरा ल कइसे कहत रहे, ओतका बेरा ल कइसे कहा, ये मोह हे, जाने वो। अब करम करथन, देख, करम करथो त कइसे करथो, कइसे करथो करम? दिखावा, ते हो चाहे मैं हो। हाँ, मैं अपन कर, 5000 चढ़ई अउ संचालक ला 15 घाव नाव लेवई। मैं दे हूं पैसा, नाम बड़े होना चाहिए। हमर में आदत हे, करम दिखावा। देख, अब बात खुल गे भाई, बात बाढ़िस, पानी में बाढ़िस धान, तेल फूल में लइका बाढ़िस, खिनवा में बाढ़िस कान कथे, बतात हूं। हमर एक झन कका हे, ते आगी में जर गे, ओला हमन जरहू कका कथन। सुनत रहा, करम कइसे होथे। त जरहू कका कइसे जरे हे, मोर तनी देखत रहा, तब समझहू हमर कका कइसे जरे हे। ये हाथ अइसे चिपक गे हे, देखो, ये हाथ चिपक गे हे, मुंह छाती में जुड़ गे हे, त मुंह कइसे हे? आहा हा। ये देखा, अब हाथ अइसे हे, मुंह आ। त हमर कका गाना गात रथे, आहा हा हा, आहा हा हा, मतलब जीना यहाँ, मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ, अइसे कहा। अब हमर कका ला चुपचाप रहना चाहिए। त मोला बने कही कथे, ददा, धुमसाहरा ही कथे। हमर काकी ल देखथे नहीं, हमर काकी भाग जाथे। चाब दिही कहिके, चाबे त नहीं सके गा। हाँ, वो कहाँ चाबही? कोनो पान ठेला में जाही, आहा, एला पान पसंद हे रे, टेंशन से फ्री कर। कोनो होटल में जाही, आहा, एला मिर्चा भजिया दे दे, टेंशन। त हमर कका ल चुपचाप रहना चाहिए। त वो जानो मानो मोला बने कही कहिके काकरो का हाथ हुन्नर होथे, तहन भात साग ला पोरसे चल देथे। त पोरस डारही का? हाँ, नहीं पोरस डारही। बड़े जन मंडप लगे, पतरी दसे, ओती ले हमर कका ठुठवा हाथ में धर के, दार ला धर के, दार ला धर के आत। हाँ। एक झन सियनहा कथे, "अतका बड़ कोपरा महूं पोरसइया नइ होही गा, बड़ा विचित्र आदमी दार ला धरे हे।" वो डोकरा कहतेच हे, ए कहतेच हे, ते नइ पतियाबे, पतरी में दार ह नइ गिरत रहय, हमर कका के लार ह गिरत जात। पूरा पतरी भर लार। अब ओला सान के तो नइ खाय, कोनो विटामिन तो नइ हो। मैं कका ल केहेंव तो नइ फबे कका के, वा का कही न हो, जो होना ते थोक। भाई भगवान मुंह दे त मुंह तनी ल हांस न वो, नाक तनी ल काबर हांसत हस? अउ नाक तनी ल हांसत हस, बनत में बन के कोनो सर्दी धरे हे त। वाह, हमर संग घटे हे घटना। अउ हम बोलथन ओकर सेती। राजनांदगांव गे रहेंव, एक झन माईलोगिन आइस अउ कथे, "अब्बड़ सुंदर गाथस भइया, पारस भइया, टुक टुक मोर पाँव परिस।" तहन महूं तोरेच आशीर्वाद से गाथों दीदी, तोरे दस की महूं टुक टुक पाँव परेंव। त माईलोगिन मोर बात ल सुरता करिस, धुन का ते खल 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 हांसिस। त वहू खलखला के मुंह तनी नी हांस दिस गा, मुंह ल बंद करके नाक तनी ल हांस दिस। ये ददा, ओला सर्दी धरिस धुन का ते फाक ले फूल के नाक के ऊपर में फूंक गा। हम डर्रा गेन। ये ददा के फेर खुसर के भीतर में बनिस के हम। आले माले फुग्गा फूटे रे, पारस पटेल खतम। पुरानी बस्ती में गिरे रथे गोदोक ले। त हंसी के पात्र कर्म नहीं होना चाहिए। हाँ, हंसी के पात्र कर्म नहीं होना चाहिए। तो बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, बड़ा सुंदर भाव से भाव रखिस अउ कथे भी। आइए, प्यारा से एक भजन आप सबके बीच में राखे के प्रयास करों। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। आँखी मुंदाही सुआ उड़ाही, आँखी मुंदाही सुआ उड़ाही, तब होबे का परसन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। मन मंदिर में तोला बसा के तोरेच सुरता लमाथंव, तोर देवाला तोर मंदिर में जाके माथ नवाथंव। जाके माथ नवाथंव मैया, जाके माथ नवाथंव। मन मंदिर में तोला बसा के तोरेच सुरता लमाथंव, तोर देवाला तोर मंदिर में जाके माथ नवाथंव। जाके माथ नवाथंव मैया, जाके माथ नवाथंव। संझा बिहनिया तोर वो माता, संझा बिहनिया तोर वो माता, करथंव मैं हा सुमरन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। ये माटी के पुत्री हंव दाई, माटी मा मिल जाहूं। जब तक चलही मोर सवासा, सेवा ला तोर गाहूं। सेवा ला तोर गाहूं मैया, सेवा ला तोर गाहूं। ये माटी के पुत्री हंव दाई, माटी मा मिल जाहूं। जब तक चलही मोर सवासा, सेवा ला तोर गाहूं। सेवा ला तोर गाहूं मैया, सेवा ला तोर गाहूं। जियत मरत ले मोर महतारी, जियत मरत ले मोर महतारी, तोरेच बर ये तन मन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन, कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। जय हो। तोर लागा ला कइसे चुकाहूं, बेटा हरंव मैं तोरे, तोर लहू के बूंद ले दाई, तन ह बने हे मोरे। तन ह बने हे मोरे ओ दाई, तन ह बने हे मोरे। तोर लागा ला कइसे चुकाहूं, बेटा हरंव मैं तोरे, तोर लहू के बूंद ले दाई, तन ह बने हे मोरे। तन ह बने हे मोरे ओ दाई, तन ह बने हे मोरे। दर्शन दे दे प्रेम अजय ला, दर्शन दे दे प्रेम अजय, कोसरिया होही मन मन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन, कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। आँखी मुंदाही सुआ उड़ाही, आँखी मुंदाही सुआ उड़ाही, कब होबे गा परसन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन, कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन, कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन, कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन, कब होही तोर दर्शन मैया। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। बोलो दुर्गा महारानी की जय। तो रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, बड़ा सुंदर किहिस, काल धर्म नहीं ब्यापहि ताही, अउ रघुपति चरण प्रीति अति जाही। अच्छा, एक चीज बताओ माता, चर्चा खुले हे, बइठे हो तब गोठियात हो। अभी तक तुमन देखथो, अउ अभी तक हमन चर्चा करत हन, अउ चर्चा कलयुग के ही होना चाहिए, तब जानबो। ओ पार ल मत करते हैं, भगवान के एको ठन कहि नहीं सकस। हाँ, ओकर ऊपर में जब लगथे ना, भगवान जो करना शुरू करी, काकरो नहीं लही। 3 साल के कोरोना में एको झन के हिम्मत होइस वो? मरइया मर गे, मरने वाला ल जेसीबी गड्ढा म पाट दिस, एको झन घंटी बजाइस, एको झन मंदिर में जाके जोत जलाइस, हाँ, एको झन रामायण पढ़िस, गणेश भगवान ला बइठारे हो, दुर्गा ला बइठारे हो, कोई नहीं, अपन अपन सब खुसर गे जब ओकर लाठी परिस त। हाँ, चुपचाप खुसर गे। जनम दे बेटी मर गे, एक झन नहीं निकली। हमर घर मारे उसने। हाँ, एक महीना में पाँच छह झन। एक झन नहीं जानन कति करा पाटे हे आज ले। ओकर लाठी चलथे त। हम कोरोना काल में देखे हन, मनुष्य जितना देख कहाँ तक रथे। वो गुड़ाखुर माखुर करइया मन अतका जोर से कल्लई रहे, ओकर मुंह देखे ल कल्लई लागे। हाँ, ओतके तपस्या कोनो अभी कर देती त भगवान मिल जाते। वो गुड़ाखुर करइया देखे हस? हमर गांव दू ठन, तीन ठन डब्बा गुड़ाखुर करने वाला हा, एक ठन ला धर रहा है। अउ ओला कोनो लागती त सोसन भर सूंघे ओकर ढकना ल हेर के। सोसन भर सूंघ के फेर अइसे ढकना लगा, फेर मढ़ा। एक झन एक ठन बीड़ी ल धर रहा, सुलगाय भर। कोन जनी ददा ओकर कुहरा ल मुंह म चुपरे धुन कात नहीं जानन, सुलगाय भर ओला। ओतके तपस्या कोनो कर देतिस न भगवान कसम, ओला भगवान मिल जातिस। 9 दिन उपास रही। देख हिंदू मन के कैसे कैसे नियम। 9 दिन, 9 दिन उपास रही दुर्गा के। हाँ, अउ सब झन ल बताई, मैं उपास हूँ नवरात्रि, एमे चंदन लगाही, अउ ये टोंटा म लगाथे, मोला दिखही कि 9 दिन रही दुर्गा के, 9 दिन तक पूरा दुर्गा है, अउ 10वां दिन आघू म खड़े होकर मुर्गा। नवें दिन ठगही देवी देवता। तोर पिए के मन हे पी, खाए के मन हे खा, काबर देवी देवता ल ठगथस जी? सम्मार के शंकर भगवान, मंगल के बजरंग बली, बुधवार के गणेश भगवान के, हाँ, गुरुवार के साईं बाबा के, शुक्रवार के वैभव लक्ष्मी, शनिवार के शनि देवता के, अउ 6 दिन उपास रहे कि एतवार ला कुकरी जयंती मानथे। त छोटे मोटे पूजा पाठ वाला रथे मैं, ये स्पष्ट करत हूँ मैं, ठगे वाला काम नहीं करो, मोर मुंह उसने चादर या मैं स्पष्ट बोलत हूँ दाई हो, तें नी पतियाबे, मैं 2.5-3 महीना होगे किंजरत हूँ। अतका व्यवस्था सब करथे, सब गांव बड़े बड़े खर्चा करथे, फेर कोन जनी वो साग ह, कोन जनी जिहाँ जाबे तिहाँ आलू चना, गिट्टी अउ बोल्डर। वो आलू चना खवई के मारे चुंदी मुरी झड़ जात। एको गांव में त रामायण वाला बर अतकी कन गोंदली भाजी रांध देथिन गा। खाली आलू चना। अच्छा भाग्य वाला हे, मैं कथों भगवान ला केहों, अगले जनम देबे त मोला आलू बनाबे। हाँ, मैं हर समाज में रांधत चुरत रहूं। भारी भाग्य वाला आलू हे। रामचित मानस में कलयुग के चित्रण अगर किया जाए मानस के राजन, तो टोटल गलती हम मानव ऊपर आथे, देवता ऊपर कुछ नहीं आए। भगवान मस्त छोड़ दे रहिस हमन ला, लेकिन मानव में एक कन मानवता नहीं आइस। एक झन सूरदास ह हमन ला आँखी वाला कथा बताथे, वो मोला बोले रहिस, फरमाइश ले लिख के दे, स्पष्ट कर देथों। कभू तुमन बिलासपुर में सफर करहू ना, त रेलगाड़ी में बैठहू त एक झन बाबूलाल नाम के सूरदास ह भीख मांगथे अउ गाना गाथे, छत्तीसगढ़ी गाना। हाँ, अउ कोन से गाना गाथे? तैं बिलासपुरहिन अस, मैं हवों रायगढ़िया, तोर मोर जोड़ी फभे हे सबले बढ़िया। अइसे गाना गाथे। अउ एक ठन गाना अउ गाथे, कोन जनी काय पाप करे रहेंव, ठगड़ी कस जिनगी म सुख ला मैं नइ जाने, कोन जनी काय पाप करे रहेंव। त ये गाना के जो रचनाकार हे, एमन रचनाकार हे, हमर देवदास सर, रामेश्वर वैष्णव, एमन रचनाकार हे, त एमन लिखथे गाना। तब गाना के रचनाकार रामेश्वर वैष्णव जी उही रेलगाड़ी में बैठे रथे। अब ये सूरदास गाना गात रथे, ओला देख डारिस, कथे, "ए बाबूलाल," सूरदास के नाम बाबूलाल रथे, "ए बाबूलाल, मैं अतका मेहनत से गीत ल लिखे हंव यार, तें भीख मांग के मोर गाना ल गात हस, मोर गाना के तें बेइज्जती करत हस।" तब बाबूलाल किहिस, "कति गीत ह बने, कति गिनहा हे, तेला मैं का जानूं महाराज, जेमे मोर पेट भरत हे, वो गीत ल गात हंव। तें ह रचनाकार अस, मोर बर गीत लिखबे का? त कैसा गीत चाहिए बोल, कौन सा गीत चाहिए?" त बाबूलाल कथे, "मोर बर ऐसे गीत लिख महाराज, मैं गाना शुरू करंव अउ सामने वाला खटाक से ऐसे 100 पत्ती निकाल के दे दे, उसने गीत लिख, मोर बर उसने गीत लिख।" अरे बाप रे, हाँ, ओमे व्यंग होना चाहिए, हंसी ठिठोली होना चाहिए, राजनीतिक होना चाहिए, अउ कुछ होना चाहिए। हाँ, गाना का आखिरी मोर नाम होना चाहिए, बाबूलाल, ऐसे मोर बर गीत लिख दिस। तब ओकर लिए गीत लिखिस, सुनत रहा। एक सूरदास आँखी वाला ल ज्ञान देथे। अउ कैसे कहा था? ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कोनो तारीफ दर करथो तारीफ भगवान के? हमन सब झन चल देथन, कोई तारीफ नइ करन। ये सूरदास ह तारीफ करत हे युग ला देख के, बने करे भगवान, मोला अंधरा बनाए, ये जतका देखे के मौका नइ मिलिस। डायरेक्ट बोल दिस भगवान ला, बढ़िया करे, अंधरा च रहन दे मोला। अउ किहिस, ते बने करे राम मोला अंधरा बनाए, आँखी म देखे के दुख नइ धराए, दिन रात मोर बर बरोबर बनाए राम, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। अब व्यंग बोलिस, त व्यंग कइसे लिखिस? सुने हवं दुनिया में रंग रंग के चोर, भुइयां में मइनखे अउ गद्दी में ढोर। ढोर याने जानवर होथे। हमर रायपुर में देखथो, आदमी मन भुइयां में सुते रथे, ओकर कुकुर मन सोफा पलंग में सुते रथे। वो बात लिखिस, सुने हवं दुनिया में रंग रंग के चोर, भुइयां में मइनखे अउ गद्दी में ढोर। बड़े बड़े नेता उचाए हे देश, रक्सा चरित्तर अउ साधु के भेष। ये सबके दर्शन करे ले बचाए, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। ओकर बाद लिखिस का, माइक्रो फैमिली, छोटे परिवार बर का, दाई ला आंसू बोहावत नइ देखंव, ददा ला चुप कसमसावत नइ देखंव, भाई ला अंगना खड़ावत नइ देखंव, बेटा ला घर छोड़ जावत नइ देखंव। जउने ह देखे उही छटपटाए, तैं बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। ओकर बाद हमर बर लिखिस, कलाकार मन बर। हमन टीवी में आथन, यूट्यूब में आथन, त हमरो बर लिखिस का, गाना के मुखड़ा म चिखला सने हे, कीचड़ लगऊ हे। कितना गंदा गंदा गीत गायक मन गात हे, ओला हम सम्मान देथन, ओला वाह वाह कर देथन। कितना गंदा गंदा गीत, जेला परिवार में नहीं सुन सकते। ये बात ला बोलिस, गाना के मुखड़ा म चिखला सने हे, गुंडा अउ बदमाश हीरो बने हे, तन म न हीरोइन के ओनहा न चेंदरा, लागे नचइया मन सर्कस कस बेंदरा। नियत के अंधरा सिनेमा बनाए, नियत के अंधरा सिनेमा बनाए, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द। आखिरी में बोलिस, मोर नाम होना चाहिए, वहू लिखिस का, कोनो कोनो कहिथे जियय बाबूलाल, होके अलाल तैं झड़कथस जी माल। मैं ह कहिथंव सच ला तैं सुन ले सियान, आँखी मुंदाथे त आथे जी ज्ञान। दुनिया किंजर गेंव, दुनिया किंजर गेंव, टिकट बिन कटाए राम, ते बने करे राम मोला अंधरा बनाए, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। बोलो बाबूलाल बाबा की। एक सूरदास आँखी वाला ल ज्ञान देथे दई। आज जाके देखते हैं, हाँ, छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी नहीं बोले, हाँ, अउ जाके देख, हमर रायपुर में नेपाल ले आहे, नेपाली में गोठियाही, चाइनीज ले आहे, चाइनीज में गोठियाही, हाँ, राजस्थान ले राजस्थानी में गोठियाही, पंजाब ले आहे, पंजाबी में गोठियाही। हमर हिंदू शरम लागथे, हाँ, हमर छत्तीसगढ़िया शरम लागथे, वो छत्तीसगढ़ी बोले। एक झन उदी कर रास्ता पूछेन, कति तनी जाही जी कि भेंडरी कोपार, तुंहर गांव ला कोपरा कति तनी जाही जी कि पूछ पारेन, त कइसे बताइस जानथस? इधर से सीधा जाना, देखो ओकर बताइल दे, इधर से सीधा जाना, वहां जाके से बुलक जाना कथे। ये बुलक जाना का हे? भाषा हे? नि सोझ जा भैया कथे त समझ में नहीं, त इधर से सीधा जाना, वहां जाके से बुलक जाना, तान ओती जाके झपा जाना कथे। या, ते नहीं जानस, अतका पढ़इया पाबे, अइसे अइसे पूछही, तोर दिमाग खराब हो जाही। मंच ले उतरबे, कइसे पूछथे जानथस? पारस भैया, ते टीकाकार हस का? हाँ भैया, मैं टीकाकार हरंव। त मैं पूछहूँ, तेला बताबे, ले पूछ। त कइसे पूछे जानथस? ले बता तो, नरसिंह भगवान परदा ल फोर के कइसे निकलिस होही कथे। ले, वो प्रश्न हे वो। नरसिंह भगवान ह परदा ल फोर के कइसे निकलिस होही कथे। महूँ कहि देथंव, भाई, जब जिमीकांदा धरती ल फोर के निकल सकथे, त नरसिंह भगवान एक ठन परदा ल फोर के नहीं निकलही जी? जिमीकांदा ल तो बड़े रहिस होही का? हाँ? अब एक झन का कथे, "हव जी, रावण के 10 ठन मुड़ी रहिस, कइसे सुतत होही?" कथे, ले, कोन ला का चिंता, तोला सुतई चिंता रहा। नहीं, रावण ह 10 ठन मुड़ी लगा के कोपरा म किंजरत रहिस। मैं केहेंव, "कोपर कस मढ़ा देथे जी, छेद कस सुतथे, ते अलथी कलथी लेथस, रावण नी लेके।" न पुछइया के ठिकाना, न मोर बतइया के। 10,000 के मोबाइल धर रही अउ गाना सुनत रथे। अब का गाना? हाँ? गाना सुनाथे, तेला सुनान गा। नदिया नरवा जंगल झाड़ी, बर पीपर के छांव रे, सुमत के जहाँ बस्ती बसे हे, छत्तीसगढ़ मोरे नाम रे, छत्तीसगढ़ मोरे। एला सुना, अउ एला नहीं सुना, तेला सुना। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती ह पखारे तोर पइयां, महूं पांवे परंव तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। एला सुना, अउ एला नहीं सुना, एला सुना। मोर संग चलो जी, मोर संग चलो गा। ये गिरे परे हपटे मन, ये परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो गा। एला सुना। 10,000 के मोबाइल धरे हो, गाना सुनत रहिथे, का गाना जानथस? वो पुष्पा राज के, तेरी झलक सेल्फी, अइसे कर दे, टेड़गा घेंच। वो सीखी धुन बिगड़ही। एला सुना, सुआ, करमा, ददरिया, बांस गीत, बसदेव, भोजली, आल्हा, पंडवानी, जब गीत ह चलथे त लागथे कि हम छत्तीसगढ़िया। अउ सुना, सुन के देखो, हाँ, अउ कइसे गाय? जय हो गौंटनी, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर। पोखा पोखा सेमी ला तोर, आधा ला मोर खाय बर जोर। तिही सियान अउ तिही धियान, तोर घर में आही संतान, बुढ़गा बइला ले दे जान। जय हो। जय हो गौंटनी, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर। जय। पोखा पोखा सेमी ला तोर, आधा ला मोर खाय बर जोर। एला बसदेवा गीत कथे, बसदेवा गाना हे। दूसरा भोजली हे, त भोजली कोन हे? डोकरी दाई हे, त डोकरी दाई करा का गीत गाना चाहिए? दुलार गीत। अउ कइसे गाना चाहिए? देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा वो, लहरा तुरंगा, हमरो भोजली दाई के भीगे अतरंगा। आहो देवी गंगा। एला भोजली दाई करा गाथे, काबर डोकरी दाई हे। त आजकल के गायक मन भोजली करा का गाना गाथे जानथो? ते लक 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 दिखथा दाई, तिरछुल धर के आथा। त डोकरी काला लक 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 दिखही? अब काला बिचारी वो तिरछुल धर के। वो गाना दुर्गा मैया करा गा, ते लक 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 दिखथा दाई, तिरछुल धर के आथा। वो सियानिन ल नहीं फावे, दुर्गा मैया करा गा। अइसने पंथी गीत हे, त पंथी ल का कथे? ये झंडा चढ़ा, झंडा के नहीं हो भइया, ये हमर धरोहर हे। अउ कइसे गाथे? सन्ना ना ना रे नन्ना मोर ललना। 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 ये सन्ना ना ना रे नन्ना मोर ललना। सन्ना ना ना रे नन्ना मोर ललना। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, पइयां परौं बाबा दीनो रात। जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, पइयां परौं बाबा दीनो रात। ये पइयां परौं बाबा दीनो रात, पइयां परौं बाबा दीनो। पइयां परौं बाबा दीनो रात, पइयां परौं बाबा दीनो। जय हो, जय हो, पइयां परौं। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, पइयां परौं बाबा दीनो रात। ए पइयां परौं बाबा दीनो रात, ए पइयां परौं बाबा दीनो रात, ए पइयां परौं बाबा। एला पंथी गीत कथे। अइसने गीत बांस गीत होथे, अब तो बांस बजइया नइ आय, पहिली बांस बजइया आय, चौरा म बइठे मोहरी बरोबर बजाय, अउ महाभारत रामायण के कथा सुनाय। अउ बांस कइसे बजाय जानथो? हरे हरे, इही डोंगरी मा बसे बसुरिया सुंदर बांसुरी बजाए हो, गोपी ग्वालिन सन में कन्हैया सुंदर रास रचाए हो। हाँ, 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 हाँ। हरे हरे, मैं बांस गवइया नइ हों, बतात हों तुमन ला। अइसने चाल हे, अब तो आल्हा गवइया नइ आय। हाँ। गवइया ल जोश आ जाय, सुनइया ल जोश आ जाय, वीर गाथा रिहिस। अउ कइसे गा? राजा रिहिस दशरथ ओकर भाग ओकर अइसन जागिस। भाग ओकर अइसन जागिस, चार बेटा पाइस जी, भाग ओकर अइसन जागिस। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नाम ला धराइस जी, ये भुइयां के भार हरे। ये भुइयां के भार हरे। चारों भैया आइस जी, ये भुइयां के भार, चारों भैया। एला आल्हा कथे। अइसने एक ठन गीत अउ गात हंव आखिरी में। का गीत? देवार गीत। आजकल तो देवार देवरनिन नइ आय, पहिली देवार देवरनिन आय वो, अउ काला ही बिचारा मन ओकर काम ला दूसरा मन करत। नइ त पहिली आय, ओकर देवरनिन गोदना गोदे, ओकर देवार मस्त सरांगी धर के गाना गाय। हाँ, अउ देवरनिन गोदना गोदे ना, ये जनम में गोदतिस, अउ अगले जनम में आ जाय, एला कहे देवरनिन के गोदना। हाँ, आजकल गोदना गोदाय होथे, देखे हव? चेथी म दिल छपवाय हे, चेथी म दिल छपवाय रथे, या बांह म बिच्छी सांप छपवाय रही, फबथे, यहाँ हाथ में लिखे रही, "तेरे बिन मर जाएंगे", मर जाना, कटवा डार हाथ गोड़ ला। वो गोदना उसने का, नहीं तो वैदिक हिसाब से बने, वास्तु दोष के हिसाब से, हाँ, लोग लइका कहें चंचल, त ओकर हिसाब से गोदना गोदवाय, भले जात के देवरनिन रही, लेकिन बड़कन खटकरम ला जाने हो, जाने? त गोदना गोद, भाई, देखे त, गोदना गाना सुने हो का? रचनाकार रचना करिस पुराना। भुजा में भुजबल गोदो, हाथे म टारी गा, सुरता ला राखे रहिबे, आहूं तोर द्वारी गा। गोदना गोदा ले रे, गोदा ले रे, गोदना गोदा ले, रीठा ले ले। ये गाना ल गाय। हाँ? ये गाना ल गाय। अउ आय हे देवार ह, मस्त। अउ गाना गात हे। इकर परजाति कइसे रही जानथो? नान नान कान हे, सुरा कर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे, सुरा कर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घूमत हे, माछी कुछी झूमत हे, पानी म बुड़े हे, नसा म चुरे हे, खोर खोर करत हे, विटामिन ला झड़त हे, करिया करिया पीठ हे, सहर बा ठीक हे, कोपरा बा ठीक नहीं हे, मत पोंसो। अउ आय हे देवार, कोपरा मस्त बइठ के गाना गात हे, कहत हे, चाय में शक्कर का, शहर में टक्कर का, नाच में जोकर का बड़ा ही महत्व है। हरी, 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 अरे हरी। कुत्ता में पूंछ का, मर्दों में मूंछ का, पैंट में जींस का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे खुशी में शादी का, कपड़ा में खादी का, अदालत में बर्बादी का बड़ा ही महत्व है। हरी, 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 अरे सब्जी में आलू का, जंगल में भालू का, नंदी में बालू का और बिहार में लालू का बड़ा ही महत्व है। हरी, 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 अरे मार में डंडा का, काशी में पंडा का, हिमालय में ठंडा का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, अरे फूल में गुलाब का, गीत में आवाज का, पक्षी में बाज का, नशा में शराब का और समाज में जात का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, अरे देश में नेता का, परिवार में बेटा का, कंपनी में टाटा का बड़ा ही महत्व है। हरी, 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 अरे फाइट में चोट का, नियत में खोट का, चुनाव में वोट का बड़ा ही महत्व है। हरी, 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 अरे अमेरिका में डॉलर का, कुर्ता में कॉलर का, क्रिकेट में बॉलर का बड़ा ही महत्व है। हरी, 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 अरे पौधा में जड़ी का, रोटी में पुड़ी का और हाथ में चूड़ी का बड़ा ही महत्व है। हरी, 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 आय हे देवार अउ गाना गात हे, कइसे गात हे? क्या बात। सब पद में पारस पटेल हों, लेकिन आज तुंहर ये कोपरा बर, जतका बइठे ते महतारी मन बर, माइक वाला मन बर, कैमरा वाला मन बर, अउ आदरणीय हमर देवदास सर बर, सब झन बर मैं आज पारस देवार बन जाथों, गाना गात। पारस देवार। हाँ। अच्छा, सब बात बने बने दाई हो, मैं आय हों देवार ह, मोर देवरनिन नइ आय हे, वो घर में हावे। जेला जेला पइसा चढ़ाय के मन हे, चढ़ा दो माता हो, काबर मैं मांग जांच के खाथों। मोर अब्बड़ अकन लोग लइका हे, मोर नहीं, मोर सुरा के 25-30 ठन पीला हे। अरे दू चार ठन पीला ल धर के, अउ इसने कथे देवार ह मांगे गनी। अब कइसे गाथे? रामे, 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 रामे। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पारी नहीं होवय। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पारी नहीं होवय। ये दे रामे, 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 हरे। ये दे रामे, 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 हरे। या। हरि भजन नहीं गावे रे संगी, गधा जनम ते ह आबे। गधा जनम ते ह आबे रे संगी, गधा जनम ते ह आबे। सिल लोढ़ा ला ताकबे ते ह, चिपा चिपा नरियाबे। चिपा चिपा नरियाबे रे संगी, चिपा चिपा नरियाबे। हरि भजन नहीं गावे रे संगी, कोलिया जनम ते ह आबे। कोलिया जनम ते ह आबे रे संगी, कोलिया जनम ते ह आबे। आधा रात के खावा खावा, हुआ हुआ नरियाबे। हुआ हुआ नरियाबे रे संगी, हुआ हुआ नरियाबे। ये दे रामे, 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 हरे। ये दे रामे, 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 हरे। ये दे रहा, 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 यहा। ये दे रहा, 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 हरे। ये दे रामे हे रामे। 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 हरे। ये दे रामे रामे। हाय हा। बोल दे सियावर रामचंद्र की। जी। अब देवार ला विदा करो जी।